ठीक बना है। ज्यादा कौन तीन सीमा। हाँ आओ ए भाई भाई में लगा रहे लहड़वारू को पर्दार की हाँ का भइल कसला हो गए केस हो गई ए अलगादारी अगर नहीं पटा दोनों भाई में अलगादारी हो जाए आ जानता नहीं जुग जमाना बड़ा खराब हो गई बा। हाँ भाई भाई तो एके रहता लेकिन जहाँ एगो भाई के बियाह भइल तहाँ ठीक चलता आ दोनों के जहाँ भइल तहाँ तो मौगिया के घर फोड़ देता रही सब चट दे अलगादारी हो जाता मारपीट सब भाई भाई के प्रेम जोन बाग खत्म हो जाता वह भइल बार वो पड़ता रहा कि यहाँ वो दिन पंचायतिया रहा तो हमू रहनी लेकिन कहाँ सोल्टे वाला बुझाए कोई पंचायती मानने के तैयार है ना सब कोई ढुक ढुक के अपना घर में जाए कहे कि हम अपना मेहरारू से राय लेके आवो तनी छोटकू जास तो बड़कू फेनू जास बड़कू जास तो छोटकू जास आके कह दो लोग कि हमारा पंचायती मंजूर नहीं है बोली तो कहीं होला पंच परमेश्वर होला पंच के वचन जो हो भगवान के वचन हो दोनों आदमी के माने के चाहिए। आ चिंता मत करी जल्दी बना दे तनी घाटा वाला बा है जल्दी बनाई। हाँ जल्दी बना दी जल्दी बना हो पाहुना हम खोजते खोजते आओ तनी रे बुढ़िया अभी पैसा नहीं खा बिटल तनी हट अभी 2 या 3 आदमी के बनेले बानी चल ना। हां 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 चल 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 बहिन के ते अपना लाई पकौड़ी किन दे बैठा के खियाओ हम तनी कली। अरे तो दा ना 10 रुपया। अरे गाहा काइल बा 10 रुपया दा चल 10 रुपया ना ली तले ना जी 10 रुपया बा एगो दा ना हम ना खर्चा करे ए न मरी बा दीदिया के दे देब दीदिया के देब सारा दे दो जाए। हां जो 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 नाम काका यार गोली खेल रही है तो हम बुझत नहीं थी बोल का और छुरा का दुकान ए छुड़ा सब बनता जमनवा के न धो के चल गइल भाई खाना तो उठा के ले चल गइल ओई से घाचा खेलेला गोली पिला देला हमरा पथलवे से जना पर इतना पिजाई न हम छुड़वा ओई से घाचा खेलेला ओई से मारेला ओके ओहो लेके चल गइल का दो ई ससुराई बताई तो होई बस ससुरा यही से तनी कस के लागत होई छुड़वा जन्नी नु आज 7-8 दिन हो गइल बा एकरा के सान लगोइले लेकिन चिंता मत करी ना हुई तो एक चास करता नहीं हाँ छूट जाता रहे तो सोमरा कह दे ना तो तेखरा में तो बुझ जाए कि काम तमामे बराउर। बाप रे बाप यहाँ तो मछली के खान बा पहुना सही कहत रहला कि हौ तिवारी टोला के बगल में जे पेठिया लागेला ओकरा में बड़ा मछली बिकाला छोटका मछली बड़का मछली नन्हकी मछली बोल ले बे बोल ना छोटका मछलिया बुनत की ना मुंह में काट हल जाला बड़का मछलिया की ना ढेर दिन पर हमर भैया आइल बाड़ ए भाई तने भैया को जोक द बतानी जोक बतानी सर दे जोखा जोकबा पैसा दी है हमार पहुना बुझला नु ए भाई बुझाता नहीं। हां 5 किलो लिया भैया 5 ए 5 किलो का हो ये गो तो लाओ ना ए तनी सा 20 बा 19 बा दे दो पानी के जीव हो उतना मत तौला एकरा में आधा किलो पानी हो ले अपन हो गई भाई ले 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 है पकड़ मछली बड़ा पंडित जी दूधो राम बाबा ए मियाज ठीक बा आप ठीक बा माधव बाबू प्रणाम चिन्ह तरह ना अरे जेंगा तू घुरन के सार तेंगा ई हमार सार तू ऊधो ई माधो दूर चले तो इनकर दीदिया कहाँ बड़ी अब देखी इनको दीदिया के खोजता रहो बुद्धि के बटलो ही है बड़ा साफा हमार दीदिया बहुत मानेली हम दीदिये के साथ रहे नी दिन रात हमरो कम नहीं खी तरह से बेसी मानेली हमरा के का बुझाई चल के चल मछली कैसे बा हई वाला हां एगो किन लेबे ए भाई 2 रुपया कमे हमरा से जोन लेला हो ओमे 2 रुपया कमे दी हो यहाँ के महाराज जी हई गांव के महाराज टोला के महाराज चल के बे का सब गिजले बड़ो इतनी बोर लगता यो बोले बान्हता नु मंगरुआ बांध रे बांध ओमे धके बांध बांधना हां देखला हनु घुरना के मेहरारू होकर बाजार करे आ गइल बिया सरवा खोजता जे तहार बहिन काहे ना आइली अपने लेखा बुझता सब
सारा धान 22.5 पसेरी। चलो जाओ रे बांध निमन से ना हटो आगे से। हाँ अब पैसा लो और पैसा होई और 80 गो हमरा के चिन्ह तरह ना हमरा के ए बगले के गांव में घर बा कोनो झंडा हो हमरा पैसा चाहिए बिहान लियो बिहान बिहान ले लिह दे दे बिहान वाले चल चलो मंगरू चलो जान तरह उ गुरना के सार रहल उ खोजता जेंग ओकर बहिनिया बाजारे करे आइल बिया तंग तोहरो बहिना बस सब के अपने लेखा बुझत अरे साला सब धान 22.5 पसोरी बुझता ऐसन बेवकूफ बा। चल चल